चेहरा खंडे पाई मधुआला भर को जदी फूल प्रश्न करे कहीं से फूल चारिपटे घुरी बुलुची से ताको की उत्तर देबो माने तो जौमनर महु सुसिबा पाई तो पिछा करूची तू कुआरी अछु औ मु भी कुआरा टिके बुझिबा को चेष्टा करे मो मनर इच्छा ए दुनिया अनेक झियो अछंती तांका भितर काहाकु भी चाहिए जीवन साथी करि परिबे दया करी मते छाडी दियो तो मु मो बाटे छाडी जेबे ए धिका धिका बारी स्थिति रे मु जदी तते एमिति छाडी दिए मो पुरुषदा मते धिकार करिवनी हेलो केही जानिबेनी लो चुपचाप काम आगो को बढ़े दबा तापरे तू तो बाटरे मु मो बाटरे चली जिवे नारीर शरीर के तो सस्ता बोली भाबंतुनी देखो तू अरे पहुंच मो रास्ता छाडी दियो लोले कॉल करिवो पुलिस डाकिवो अरे डर चित्कार करिवो अरे कर अरे मोहेश तो छाड़िवोनी जमिदी हरिण को बाघो शिकार करे जोबानी बिगा बिगा ओठकू चिकनी चमेली की बात सुना
खाली टोकी ଦେଖନ୍ତୁ ମୋ ମନର ମନ ମେଣ୍ଟେଇବା ବଦଳରେ ଚାରି ଧାମ ବୁଲେଇ ସାରିଲାଣି ତୁ ସାରାଟା ଠିକ କହିଲୁ ବେ ଘରେ ମାଲଟା ଆସି ହେଇଯିବ ସବୁ ଝିଅଙ୍କ ଭିତରେ ନିଜ ମା ପଡ଼ିକି ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଏଭଳି ମୋତେ ଛଡ଼େଇ ଦିଅ ତୁ ଖାଲି ନା ମୋତେ ଜନ୍ମ ଦେଇନୁ ମୁଁ ତୋତେ ମା ଭାବିଲି କାହିଁକି ଗୋଟାଏ ମା ପେଟରୁ ଆମେ ଦୁହେଁ ଜନ୍ମ ନେଇଲେ ମୁଁ ତୋତେ କୌଣସି ଭାବିଲି କାହିଁକି ତୁ ମୋ ୱାଇଫ୍ ତୁ ମୋ ଲାଇଫ୍ ଡାର୍ଲିଂ ହବୁଲୋ ଡାର୍ଲିଂ भाई तो चली गले शिकारी को एमिति छाड़ी देले